बीजापुर जिला के बासामुड़ा म बिजली के चपेट में आए से एक झन युवक के होगे मौत। बीजापुर जिला के बासागुड़ा इलाका में 11 किलोवाट के हाई टेंशन बिजली तार टूट के गिरे ले एकर चपेट में आए से एक व्यक्ति के मौत होगे, उहें एक अन्य युवक ह घायल हो गिस। बताय गे हे कि घायल युवक ला जिला अस्पताल में भर्ती कराय गे हे, जहां ओकर हालत अभी फिलहाल खतरा से बाहर हे, जबकि जोन युवक के मौत हो गिस, ओकर शरीर में करंट अतका ज्यादा पहुंच गे रिहिस हे कि वो तुरते वही मौका में ही ओकर मृत्यु हो गे। मृतक युवक के नाम वेंकटेश अतकुरी बताय गे हे, जबकि घायल युवक के नाम हिमांशु बताय गे हे। वेंकट अतकुल ह 22 साल के रिहिस हे अउ बासागुड़ा के शिविर पारा के निवासी रिहिस हे। बताय गे हे कि गैस टंकी जब वो लेके जावत रिहिस हे, तभे बाजार ले थोड़ी दूरिहा में हाई टेंशन लाइन टूट के ओखर ऊपर गिरिस, जेखर से मौका में ही ओखर मौत हो गे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।